ज्वजलपा। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्ह्यब्वया कथं न्ह्याना वइच्वंगु थुगु ज्याझ्वः न्हियान्हिथं ज्याझ्वःसं थौंया दिं बिहिबार, बिहिबारया दिं जि बिज्ञान तुलाधर छिकपिनि न्ह्यःने दं वइच्वनागु जुल। WNO धाःसा तं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं न्हियान्हिथं धाःथें WDB ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु दु। WDB ज्याझ्वःया मुख्य तातुना, मुख्य आजु धइगु हे समाजय् ब्वलनाच्वंगु विभिन्न व्यक्तित्वपिनिगु म्हसीका, वय्कःपिन्सं समाजय् यानाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यासें वय्कःपिनिगु नुगः खँ छिकपिन्त न्ह्यब्वयेगु आजु कयाः झीसं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। अवश्य नं थौंया ज्याझ्वःया बारे खँ ल्हायेमाःसा थौं थुगु ज्याझ्वःया ल्याः 308गू ब्व थ्यंगु जानकारी नं जिं छिकपिन्त बियाच्वना। थौंया दिंया बारे नं लुमंकेमाःसा थौंया दिनया बारे लुमंकेमाःसा थौं जेठ 19 गते अथवा धइगु थौंया दिं भतिचा म्हाइपुस्वंगु दिं कथं समस्त राजपरिवारयात थौं हत्या याःगु दिं कथं नं झीसं लुमंकेमाः। अय्जूगुलिं वय्कःपिनिगु चिर शान्तिया कामना नं झीसं थौंया थ्व ज्याझ्वःसं यानाच्वनागु जुल। अय्जूगुलिं वय्कःपिन्सं गु थ्व देय्‌यात माया मतिना यानाच्वंगु जुल। व देय् माया मतिना झीसं नं उकथं यानाच्वंपिं दु। लिपांगु इलय् खँ ल्हायेमाःसा स्वनिगःया चुनाव नं सिधये धुंकूगु थुगु इलय् छम्ह न्हूम्ह मेयर वये धुंकूगु थुगु इलय् स्वनिगःया चुनावया अथवा देय्‌न्यंकया चुनावया सरगर्मी क्वलाये धुंकूगु थुगु अवस्था दु हे जुल। थ्व हे झ्वलय् थौं हे झीसं पाहांया बारे खँ ल्हायेमाःसा थ्व हे चुनाव नाप सम्बन्धित जुयाः अले वय्कःया उम्मेदवारी अले वय्कलं ताःईनिसें थःगु क्षेत्रय् छगू अतुलनीय भूमिका म्हिताच्वनादीम्ह व्यक्तित्व नाप थौं झीसं छिकपिन्त साक्षात्कार यायेत्यनागु जुल। वय्कः बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः यल महानगरपालिकाया वडा नम्बर 10 या वडा अध्यक्ष जुयाः ताःईनिसें अनयापिं स्थानीय बासीपिनिगु नुगलय् च्वनाः ताःईनिसें वडा अध्यक्ष पदय् थःत ताःईनिसें पाना वयाच्वनादीम्ह व्यक्तित्व खः। वय्कः खः नरसिंह व्यञ्जनकार। लिसें वय्कःया बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः 10 कः स्वयां अप्वः वडा अध्यक्ष जुइ धुंकूगु, अले थुगुसी नं वय्कलं चुनावय् दंगु जुल। अले वय्कः तर भतिचा नतिजा धाःसा वय्कःया पक्षय् मवःसां नं, तर वय्कलं चुनावय् दनाः 10 दँ तक अथवा 10 गू कार्यकाल वय्कलं अनयापिं स्थानीय बासिन्दापिन्त सेवा यायेगु कथं वय्कः वडा अध्यक्ष जुयाः ज्या याये धुंकूम्ह अतुलनीय व्यक्तित्व थौं झीसं थुगु ज्याझ्वःसं ब्वनेत्यनागु जुल। धाःसा वय्कःयात लसकुस यायेपाखे वने थौंया ज्याझ्वःसं। नरसिंहजी, दकलय् न्हापां छितः लसकुस नापं ज्वजलपा। धन्यवाद। हजुर। जिं खँल्हाबल्हा गनं सुरु याये धाःसा नि, नरसिंह व्यञ्जनकारके व जादुयागु कथिचा दुगु खः कि छु खः? 10 कः तक वडा अध्यक्ष जुयाः, अले अनयापिं स्थानीय बासिन्दापिन्त सेवा यायेगु मौका छिके दुगु, छि छम्ह जादुगर खः कि मनू खः? खँल्हाबल्हा अनं सुरु याये। व छु धाल धाःसा मनू जुयाः मनूया भाय् सीके माः का। छु धकाः धाल धाःसा छु मनूया छु समस्या जुल, व थःम्हं थुइकाः व समस्या समाधान यायेगु ज्या जिं यानाच्वना। अय्जूगुलिं जिं जितः जनतां विश्वास याः। हजुर, हजुर। व जिं न्हाचः नकतिनि धाइथें, दाइ जादुगर ला मखु नि, जादु छडी ला मरु मखु ला। दाइ जादु यानाः चाहिँ ठ्याक्क ठ्याक्क चाहिँ न्ह्याबलें वडा अध्यक्ष जुइ दयेमा धकाः चाहिँ थ्व चाहिँ जादु अथवा उकथं ज्या यानादिउ ला मखु। गय् खः? अझ याये सःसा ला, व नाप छेँ जुइ माला। जादु यानाः ध्यबा कमाय् याये फइ नि। जादु याये मसः। थ्व दाइपट्टि, हजुर। हजुर। आः दाइपट्टि जिं भतिचा विगत गुलि मासय् 2022 सालंनिसें दाइ सक्रिय रूपय् समाजसेवा न्ह्यःने वयाच्वनादीम्ह व्यक्तित्व कथं सक्रिय रूपय् चाहिँ दाइ न्ह्याः वनाच्वंगु जुल। 2022 सालय् चाहिँ युवा संगठन ख्वले यानाः एखे सभापति तक जुयाः ज्या याःगु जुल। व 22 सालया व दिंयात थौं लुमंके माःसा गुकथं लुमंकेति, व गय् कथं संगठन खः छु खः? व 22 सालपाखे जि चाहिँ जिगु छेँ ला, जि कुबुंद्वलय् जि च्यासला च्वनागु अप्वः याना। हजुर। च्यासला च्वंपिं युवकतय्, आः झी नं छगू युवक संगठन छगू खोले याये माल धकाः सल्लाह जुल। का ज्यू धकाः सल्लाह याना। अले सभापति जितः यात का। म्हां धाये मजिल, सभापति जुयाच्वना ज्या याना का जि। अले व संगठनया ज्या चाहिँ छु खः? व युवा संगठनया ज्या गय् याइ खः, गय् खः? युवक संगठन धकाः नि हो। आः टोलय् छु समस्या दु, अझ नं ज्या याना का। उ इलय् चाहिँ दाइया उमेर चाहिँ गुलि वर्ष दु खः, गय् खः? उमेर चाहिँ गुलि वर्ष, उमेरय् चाहिँ उकथं ज्या यानादीगु खः? उबलय् 22 साल, 22-23 सालपाखे जु उमेर नं अले 23-24 वर्ष जक जुइ ला। गुलि वर्ष? गुलि वर्ष? जि 97 सालय् जन्म जू, 22 साल धकाः 24-25 वर्ष जुइ। हजुर। आः थ्व धाइच्वनागु इलय् चाहिँ दाइ नं चाहिँ वडा अध्यक्ष चाहिँ गय् यानाः चाहिँ वडा अध्यक्ष जुइगुपट्टि ह्वःताः चूलात, दाइ वडा अध्यक्षपट्टि कार्यकालया खँ ल्हायेमाःसा, दाइ वडा अध्यक्ष गय् यानाः सुरु जुल, गन वडा अध्यक्ष जुइगुपट्टि वल, थ्व सुरुवात गय् यानाः जुल? छगू क्लबय्, छगू युवा संगठनया सभापति, वडा अध्यक्ष गय् यानाः जुल? जि युवक संगठनया सभापति जू च्याखलय्, वडा अध्यक्ष जू कुपनडोलय्। हजुर, हजुर। वडा अध्यक्ष जुइगु चाहिँ सुरुवात गय् यानाः, सुरुवात चाहिँ गय् यानाः जुल? गय् यानाः जुल धकाः धाल धाःसा, जि चाहिँ अले न्हापा ठेकदार। हजुर, ठेकदार? ठेकदार। हजुर, हजुर। छु ज्याया ठेकदार खः व चाहिँ? छेँखिं दय्कू, फुलपाल दय्कू, अझ ठेकदार। अन चाहिँ अले ठेका ठेका गडबड जूगुलिं ठेकदार जुयाः अन कुपनडोलय् नं छगू ज्या कयाः का। अले अन जुजुं चुनाव थ्यंकः वःबलय् छम्ह पासां चाहिँ मदत यायेमाल धकाः धाल का। देवेन्द्रलाल अमात्य। हजुर। का ज्यू धकाः धयाः न्हिं न्हिं वय्कःयात चुनावय् च्याकेगु धकाः न्हिं न्हिं ब्वाँय् जुइगु का। अले वं छन्हु मखु, निन्हु मखु, भतिचा भतिचा बेक्वःगु खँ ल्हाना हल का। जितः चित्त बुझे मजू का। जिं धया कि छ वडा अध्यक्ष मजूबलय् नं आमजं खँ ल्हाना धाःसा वडा अध्यक्ष जुल धाःसा छं जनतात दुःख बी धकाः धया चेयरम्यान। ला जितः ला तं पिहां वल। मखुसा, जि दने धकाः धया। का ज्यू का दँ धकाः धाल का। का दँ धकाः धया। कन नं छन्थाय् वये मखु धकाः धया, वये मखु। आः अन वया चुनावय् दने धाये धुन। छेँय् सीके मज्यू। ला पासापिन्थाय् वना, जि थथे थथे चुनावय् थथे थथे जुल, देवेन्द्रलालं चाहिँ थथे घमण्ड यात। अय्‌जूगुलिं जि दने त्यना, छु याये धयाः का ज्यू, ग्वाहालि या धकाः धया। इमिसं ग्वाहालि यात का। अले ग्वाहालि यात। चुनावय् ब्वाँय् जुया। अन चाहिँ प्यन्हु न्ह्यः छेँय् बौ नं सिल, साप जुइक बौ नं दने मज्यू धकाः। अन चाहिँ जिमि चिधिकःम्ह किजां चाहिँ का, व ज्या याना नइ मखु, छु मखु, व दन छु जुइ धकाः बाःयात सम्झाय् यात। अन चुनावय् दना, चुनावय् च्यात का। आः चुनावय् च्यात। आः गय् यानाः ज्या याये, आः जनता नाप चाःहिला, न्हापा ला बुँ हे बुँ, छेँ अप्वः मरुनि। आः पाटन ढोकां नासें थ्व ला राजतीर्थ तक वडाय् लाः, न्हापा वडा समिति धइगु नं मरु, वडा सदस्य धइगु नं मरु, वडा सचिव नं मरु। खालि वडा अध्यक्ष छम्ह छेँय् अपाय्‌धं वडाय् ज्या यायेमाः। आः न्हिसि चाःहिला नापलात, आः छु समस्या जुल, व समस्या समाधान यायां यायां चाःहिला, चाःहिला, न्हिसि न्हिसि चाःहिला। नये दुने धइगु चिज अब चाहिँ इन्ट्रेस्ट मरु का। मनूत ज्याया समस्या जक लुमनी। व उखे चिज जुजुं जुजुं अन जुल 34 सालपाखे गाउँ फर्के वल। गाउँ फर्के वःबलय् नं अले हरेक मनू ब्वाँय् जुल, गनं गनं चाहिँ गाउँ फर्के नं जितः हल का। हजुर। जितः हल। अन जुजुं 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 ज्या यानाच्वनाच्वना 36 सालं जनमत संग्रह घोषणा जुल। जनमत संग्रह घोषणा जुइकाः जिं चाहिँ राजीनामा याना वया। राजीनामा याना वया टोलय् चाहिँ आः छु यायेमाल धकाः धया, आः ज्या यायेमाल धकाः धया, युवकत मुंकाः संगठन दय्‌काः बहुदलपाखें ब्वाँय् जुया का। 36 साल ब्वाँय् जुया, 37 साल वैशाखया 20 गते चुनाव जुल। अन चाहिँ निर्दलय् च्याकल, बहुदल बुत। अन जुल 39 सालय् चुनाव जुल। 39 सालय् चुनाव जूबलय् आः पासापिन्सं छ दनेमाः दनेमाः ला का धकाः धया। अले निर्विरोध हे जुल। निर्विरोध हे जुल। ए, व निर्विरोध जूगुपट्टि घटनाक्रम चाहिँ कन्डिसन गय् चाहिँ, छि बाहेक मेपिं वडा अध्यक्षपिन्सं उम्मेदवारी मब्यूगु खः कि, गय् यानाः चाहिँ उम्मेदवारी चाहिँ क्यान्डिडेट हे मवइगु खः कि, छिगु न्ह्यःने चाहिँ दनेगु आँट मयाःगु खः कि छु खः? छाय् निर्विरोध जूगु? अन चाहिँ मेपिं क्यान्डिडेट मवल। निर्विरोध। मदइगु कारण चाहिँ, मेपिं क्यान्डिडेट मदइगु कारण चाहिँ छु खः? मदुनि का। दना च्याके फइ मखु, मासां मासां छाय् धकाः धया मवः। अले जितः चाहिँ थौंकन्हय् चाहिँ स्थानीय चुनाव उखुन्हु तिनि सिधःगु जुल। आः चुनाव दःलिसे चाहिँ ध्यबा यक्व खर्च यायेमाः, वडा अध्यक्ष त्याकेत, मेयर पद त्याकेत ध्यबा यक्व खर्च जुइ धकाः धाइ। व धापू चाहिँ व ध्यबा दाइनं गुलि खर्च यायेमाः चुनावय् दनेत, थुसी लिपा लिपा चुनावय् दनेत ध्यबा आर्थिक रूपमा दाइनं खर्च यायेमाःगु अवस्था जुल कि मजुल, गय् जुल? मखु, जि थुसी चुनावय् जिं छुं मखुसां दां 50-60 हजार दां खर्च याः वःसा जि थःथाय् च्या दुने। जि थें ध्यबा फुकाः ध्यबा खर्च यानाः चुनावय् दनेगु धकाः बिचाः याये मखु। थुसी दाइ, यदि 50-60 हजार खर्च याःसा त्याइ का मला? त्याइ। हानं न्यागू दल, न्यागू दलं पिला यात। का जि चाहिँ वास्तवय् महिना का च्याःसां अन गय् जुल धाःसा कुपनडोलय् थासय्। अन वया जिं चाहिँ छन्हु न्ह्यः नोमिनेसन बिया, वया कन्हय् खुन्हु जिमि हे काय्‌यात टिकट बिया, उम्मेदवार चुनावय् ल्वाकल का। जिमि हे सत्य काय्‌यात। कुपनडोलय् छु, मेपिं कांग्रेस मरु ला? 50 सालं नासें नेपाली कांग्रेसया जितः गय् यानाः वांछ्वये धुंकूगु प्लान हे दु। अय्‌जूगुलिं थुसी चाहिँ का छिमु प्लान सक्सेस का धकाः जिं चाहिँ का, जिं तप्यंक बिचाः याना कि थ्व चाहिँ जिं अन्याय यानातयागु सुइत नं मरु, नेपालय् ज्या दुगु खःसा जि च्या हे चाहिँ धकाः वया हिसाबं जिं चाहिँ प्रचार प्रसार नं मालक मयाना। आः इमिसं ला जिसिं लाउजाउ नकाः यक्व हे पिला यात। आः जि ला जातकं नके मनका जिं, जिं छम्ह कार्यकर्तात होटलय् सां जाना नये मखु धकाः मन। अन चाहिँ चुनावय् चाहिँ फुक्कसिनं ला भोट बिया, न्यू भित्र जम्मा पल्टा यात, जिगु मनू जम्मा यंकल, ध्यबा बिया, न्याना यंकल, अय्‌जूगुलिं का धकाः या, जि चाहिँ चुनावय् बुत, बुसां जिं चाहिँ ज्या याये मत्वःत नि का। ज्या याये चाहिँ, जितः छगू खँ कन्डिसन हे। दाइत चाहिँ उलिमछि कांग्रेसय् चाहिँ दाइ निर्विरोध रूपं त्याये धुंकल अथवा भोट नं त्याये धुंकल। कांग्रेसं चाहिँ दाइ वांछ्वयेगु कारण चाहिँ छु खः? इमिसं चाहिँ मखु ज्या याये धकाः अर्डर याइ, जि मानय् मजुइ। जिं धयागु नेपाली कांग्रेसया नेता जुयाच्वंगु वंम्ह का धकाः धयागु धर्म विवेक हे मदु धकाः जिं उखुन्हु धयाच्वना। छाय् वइत नेता यानाम्ह थी का। 36 सालं जनमत संग्रह घोषणा जुइसाथं जि वया व फटो साइकल गया वयाच्वं। प्युसिपिनिगु चाहिँ व खानपानया ज्या याये व कुलिया नायः का। का वंम्ह का ज्या यायेमाः वा धकाः धया। वइत यंकाः फुक्क यलया वंम्ह का धकाः म्हसीका बियाम्ह जि का। वइत। अन वया 36 सालं जनमत संग्रहया 37 साल वैशाखया 20 गते चुनाव, 19 गते इमित यंकाः कुन का न्हय्‌म्हय्‌सित। मखु प्रचार यात। उबलय् गथे, अन जनमत संग्रह निं वास्ता याःगु ला, इमित जाने निकु स्वये ला, अझ तक यानाः बचय् यानाः तयाः जितः लाभ मजुल वं। थुसी चाहिँ नरसिंह व्यञ्जनकार यदि चुनावय् त्याःगु खःसां नं, शरीर ल्याखं दाइगु ला यक्व 86 वर्ष स्वयां अप्वः दये धुंकूगु हिसाबं दाइ ज्या याये फइ अवस्था दु ला? त्याःगु स्वयां ज्या याये फइ ला? ज्या याये फु मफु धकाः धयागु चिज हे। आः झी ला आः बराबर म्हसित ला नापं लानाच्वने ला। आः जिं चाहिँ थ्व चुनाव बिसाथं जिं छु छु ज्या आँट याना धकाः धाल धाःसा, आः कोतवाल दह ला जिं दय्‌काच्वनागु जुल, व ज्या भकाभक सुरु हे जुयाच्वन। कोतवाल दह धयागु। व चाहिँ झी नेपालय् तसकं अनिकाल जूबलय् चाहिँ करुणामयत हयेत चाहिँ गुगु तान्त्रिक याना हयेत थाय्, व थासय् चाहिँ जिं दय्‌काच्वना। अन झी संकटया 12 वर्ष मेला नं व हे थासं कयाहइगु। व थाय् नं खालि जंगलय् वनीगु, खालि गुरुजुपिं वनीगु, तान्त्रिक पुस्तक यात, दुगुचा यात, भ्वय् वना च्वने मज्यू। व थासय् चाहिँ रविन्द्र कुमार शाक्य योजना आयोगया उपाध्यक्ष मलय् जिं ब्वना यंका जंगलय्। का थ्व थ्व बांलाः, थ्व पुण्य थासय् चाहिँ थ्व जुयाच्वन धकाः वय्‌कलं 11 करोडया बजेट छुटानाबिल का, लँ दय्‌का। आः व थासय् भकाभक दय्‌काच्वन। आः उखुन्हु चाहिँ झी मेयर साहबं चाहिँ 1 करोड 31 लाख रुपियाँ दां बियादिल विद्यासुन्दरं। आः व ज्या सुरु यानाच्वन। आः अन चाहिँ बागमती सभ्यता नं जम्मा 4-5 करोडया चाहिँ टेन्डर या ज्या या, भति थुसी चाहिँ 2-3 लाखया चिज ज्या सुरु यानाच्वन। अन उके मेमेगु ज्या यायेगु लागि जिं चाहिँ कोसिस यानाच्वना। अन बाहेक मेगु आः त्वने, आः थ्व झी उपत्यकाया देवालय सेवालय हरेक दु थासय् आः झी थन झी 12गू तीर्थ दु का ला। आः 12गू तीर्थ थन 12गू तीर्थ थाय् मदयावन। आः जिं व दय्‌केगु धइगु चिज चाहिँ जिं थ्व निरपेर निरनं हालाच्वना। आः थ्व ध्यानचन्दत आः व दय्‌केगु लागि जिं यज्ञमान बज्राचार्य फोन याना का गुरु थथे याये माल धकाः धया। छकः नापलाः वये राम मवः। म्हिगः फोन यानाः ला, जमल बाला वा धकाः धाः, जि वने मलाः, लासय् कन्हय् वने। व 12गू तीर्थय् चाहिँ, व झी फुइँखिलं नासें चाहिँ तीर्थ बांमलात। भोजु खिचु जुल, अन झी मोरङ क्वय् जुल, अन ताप्ची येँ कालिमाटी तापुइ क्वय् जुल, अन व तीर्थ हे मदया वन। अब दय्के माल। अन वना व दय्केगु लागि जि चाहिँ काठमाडौं मेयर नाप नं जि निकः स्वकः खँ जुल। थथे जुल, 12गू तीर्थया इतिहास थ्व खः, का छं थ्व याये माल। वय्कलं छु धाःसा, येँय् ला जिं याये, यलय् ला यलय् याकी, अय् धाःसा गुलि अय्सा आम ठीक हे जुल। का, ज्या चाहिँ छु साथ ज्या जुल धाःसा छं ध्यबा त्वःते माल का, जिं धाःबलय् ध्यबा त्वःताबी धकाः वय्कलं वचन बिल का। अय् जूगुलिं आः कन्हय् चाहिँ यय्के माल नापलाः। जितः छगू अजू चाहिँ दाइ थ्व इलय् नं उलिमछि सक्रिय जुइगु व रहस्य चाहिँ छु खः? गय् यानाः सक्रिय जुइ फत? थथे गुलि मनूत चाहिँ दाइ इलय् ला मफया लासाय् च्वनीगु अवस्था। दाइ चाहिँ फुक्क तन्दुरुस्त जुयाः सक्रिय जुइ फुगु कारण चाहिँ छु खः? इके राज चाहिँ छु खः? व चिजय् छु धाःसा मनय् दुने हाकु थाके मज्यू। हला। मनय् हाकु थाला व बोझं चाहिँ न्यासि वने फइ मखु, बुद्धि नं भ्रष्ट वइ, बांलाः बुद्धि वइ मखु का। अय् जूगुलिं झीसं चाहिँ बांलाः वया जनताया नं सेवा यायेमाः, भगवानया सेवा यायेमाः। अले छि वडा अध्यक्ष जुइबलय् चाहिँ जिं छु न्यना धाःसा नि, छगू फोन वय्‌सां सुथंनिसें छेँय् छेँय् ब्याहा यानाः फुक्कसिगु समाधान यानाः यायेगु कथंया छिगु प्रवृत्ति दु धाःगु जिं न्यना। मतलब छेँय् वन फोन वय्‌सां छेँय् छेँय् वनाः जक सुनं छु परे जुल, जनताया छेँय् छेँय् वनाः ज्या याःम्ह मनू वडा अध्यक्ष धाइगु खँ न्यना। व चाहिँ छु खः? छेँय् छेँय् वनेमाःगु कारण छु खः? छाय् धाःसा वडा चालकि ला छिता छेँय् अफिसय् वडाय् वये वइ, छेँय् वनेमाःगु, छेँय् छेँय् वनेमाःगु कारण चाहिँ छु खः? आः झी काठमाडौं दुने छेँ मखु, अन वडा व छेँ ला यक्व पाः। व मनू वइबलय् वडा अध्यक्ष दइ ला मदइ ला? वइत समस्या परे जुयाच्वन। वइत समस्या परे जुयाच्वन, थः हे वन। छन्त समस्या परे जू, छु थथे थथे। व ज्या सिधय्‌का वल। अले वडा सिधय्‌का छ्वत। आः कर्मचारीतय् ताल ठीक मदु धायेमाःगु खँ मखु। अवश्य। अय् जूगुलिं आः तक नं व चिज जि चाहिँ, आः वडा अध्यक्ष मदुसां नं जि चाहिँ व यानाच्वना। अले व जिं न्यनागु चाहिँ बहनी बहनी नं ज्या परेसा बहनी नं वडा कार्यालय चाय्‌काः ज्या याये धयाः न्यना, व चाहिँ छु खः? आजकल का थ्व झी थ्व मनू असिं जुइबलय् सब बांमलाःगु चिज नियन्त्रण दत नि, न्ह्याथाय् नं दत। न्हापा मारवाडी सेवा समिति बाहेक मदु का। खला। आः मनूत चान्हय् यंके माल पशुपति। वडय् सिफारिस मदय्‌कं चाहिँ इमिसं बी मखु का। मारवाडी। अले चान्हय् छकः चाहिँ जिगु वडा सदस्यं सिफारिस यानाछ्वत। अले चान्हय् फोन यात। यस्तो यस्तो पर्‍यो, तपाईँको सही हो न धकाः धया। ल, तपाईँ त्यो पठाइदिनुहोस्, जसको सही भए पनि तपाईँलाई चित्त नबुझे, भोलि अफिस तपाईँकहाँ आएर म सही गरेर दिन्छु धकाः धया। अन चाहिँ व चान्हय् छ्वत, व ज्या सिधल, अले वना जिं स्वया, जिमि सदस्य विद्याराज पौडेलं सही याना छ्वयाहल। मखु, जिमि व सदस्य खः, छिकपिन्सं म्हमस्यू ला धकाः धया, म्हमस्यू धकाः धया। आः वडाया छगू छाप दुगु चिजय् चाहिँ नक्कल वइ मखु, झीथाय् चाहिँ अझ वइ मखु। बिया छुं समस्या परे जुइबलय् छिकपिन्सं वडाया सिफारिस मदुसां बिया छ्वयादिसँ धकाः धया। इमिसं मानय् नं जुल, याना नं यात। हजुर। आजकल न्ह्याथाय् नं दत, अले चान्हय् चाय्‌के माःगु कारण व खः। व ला जुया जुल। दाइयागु बारे खँ ल्हायेमाःसा, व छगू कुपुन्डोलय् फुटबल खेलकुद संघया उपति खेलकुदय् अझ अतुलनीय भूमिका खने दु। फ्रेन्ड्स क्लब स्थापना यायेगु नं दाइयागु भूमिका खने दु मला। व क्लब स्थापना यायेगु लिसे व क्लबया भवन नं निर्माण यायेगु, खेलकुदय् दाइनं चाहिँ छगू विकास यायेगु निंतिं दाइयागु ल्हाः खने दु। थुकिया बारे छकः कनादिसँ, फ्रेन्ड्स क्लब स्थापना यायेगु सोच गय् याना वल? हँ? फ्रेन्ड्स क्लब स्थापना यायेगु खँ चाहिँ गय् याना, दिमागय् गय् याना वल, सोच गय् याना वल? फ्रेन्ड्स क्लब धकाः धइगु चिज चाहिँ भतिचा फुटबलय् भचा इन्ट्रेस्ट, क्रिकेटय् नं इन्ट्रेस्ट का। ए, छि फुटबल म्हिता कि मम्हिता ले उबलय्? जि मम्हिता। अन चाहिँ फुटबलय् चाहिँ नं गजब जुल धाःसा, आः जि वडा अध्यक्ष जुल, हरेक थासय् फुटबल दु। आः झीसं नं जि 29 सालं वडा अध्यक्ष जूसें नं फ्रेन्ड्स क्लब स्थापना याना, अनंनिसें चाहिँ फुटबल नं म्हितेगु सुरु याका। आः फुटबलय् नं हरेक उ टाइमय् त ध्यबा नं खर्च मजू। आः च्या छगू कप नं उस 70 धिबा, हला। अझ या फुटबल चाहिँ जुजुं यय् तक नं हये का। अनं नं फुटबल थुलि बांलाक याना जुजुं फ्रेन्ड्स क्लब थुलि बांलाक च्वन। 62 सालपाखे अत्याचार याना चाहिँ सियामसि छु छु याना, विघटन याना, छु छु याना, अनं नं फ्रेन्ड्स क्लब आः तक थाहां वये मफुत का। आः तक। थुसी नं थुगु साल नं भाग्यं जक दुई झरे मजू का। आः ला जि वडा मन्त, आः थिमिसं चाहिँ गज्याःगु जा लानातल धाःसा, आः जि आजीवन संरक्षक धकाः यानातःगु। आः जि विधान स्वयेमाः चाहिँ वडा अध्यक्ष जक फ्रेन्ड्स क्लबया संरक्षक आजीवन सदस्य ज्यू। च्वयातल। अय् जूगुलिं चाहिँ, आः जिं चाहिँ याये बिचार मदु। आः दाइपति अनुभव खँ ल्हाःसा यक्व अनुभव। आः जिपिं ला सम्भवतः जिपिं भुये मबुनि, छु सम्भवतः जि ला भुये मबुनि, 2022 सालंनिसें सक्रिय जूम्ह व्यक्तित्व हो मला। दाइनं यक्व मनूत हावभाव स्वयेबलय्, मनूत चाहिँ नाप यक्व संगत यायेबलय्, थ्व संसारयापति खँ ल्हायेमाःसा थ्व संसार गथे थें च्वं? स्वार्थ थें च्वं कि थः ज्या कायेत थें, हँ, नमस्ते, नमस्ते, ज्या सिधय् धुंकाः चाहिँ का हुँ, वासः मयाइपिं थें कथं अनुभव याना कि गय् का छिं थ्व संसारया मूल्यांकन यायेमाःसा थ्व छु अनुभव गय् दइ? आः न्हापाया आः ला यक्व हे पाये धुंकल आकाश व जिमिनय्। मनूतय्के धर्म विवेक हे मरु धायेबलय् ध्यबा बिना छुं हे ज्या मजुइ धुंकल। अय् जूगुलिं झीत ला दिगराग जुयाः थ्व हे ताल जुल धाःसा जनता तसकं दुःख सी। आः न्याय धइगु गनं दु मखुत। आः ध्यबा मदय्कं सुनां ज्या याः मखु धायेबलय् आः थुल ला छु याये गय् याये धइगु चिज दुराचानय् न्ह्यः वइ मखु। अय् जूगुलिं थ्व चाहिँ भतिचा जनता नं थुल थु, जनता चाहिँ पिहां वल धाःसा काचाक्क रोके याये फइगु स्थिति मखु। वडा नम्बर 10 य् चाहिँ यक्व पाटी पौवा चाहिँ अनयापिं स्थानीय बासिन्दापिन्सं अथवा अतिक्रमण यानाः चाहिँ छेँ दय्कल धकाः धाल। जितः छगू द्वपं छु दु धाःसा नि, व पाटी पौवा छेँ दय्कूबलय् चाहिँ, छेँ दय्कूगु थासय् चाहिँ छिं संरक्षण याये मफुत, अनयापिन्त चाहिँ छिं चाहिँ छुं हाँकझाक याये मफुत धइगु द्वपं, आरोप चाहिँ छितः दु, थुके छु धाइ? मखु, जिथाय् अझ आक्रमण यानातःगु मरु। जिथाय् मरु। छिगु वडा चाहिँ मरु आः? मरु, जिगु वडा मरु। अले आंकनं छिगु वडा चाहिँ पाटी पौवा चाहिँ फुक्क चाहिँ संरक्षित जू दु कि मरु अवस्था, सम्पदा त फुक्क संरक्षित जू अवस्था दु कि मरु? जिगु वडा, आः छु सरकारं दय्कातःगु पाटी धकाः धायेमाःसा, ह्यामफल्चा धइगु सडक दय्काः मदया वन। आः थ्व हनुमान जेठाया छु पाटी चाहिँ अमात्यतय्सं हे थःथःगु निजय् यानाबिल, मखु, दय्कातःगु नं इमिसं खः। अनं वयाः धनथली बाराया पाटी थ्व जीर्ण जुयावन, व छगू दय्का बांलाक। आः चाकपाटय् चाहिँ पाटी साटी दु, अब न्हापाया गु जवं मदया वन। आः तकं व दय्के धकाः धया दय्कू चाहिँ, गुलिसिनं छु धया, गुलिसिनं छु धया दय्के मफु। आः न्हापा चाहिँ झी करुणामय यलय् देशय् थन दुम्ह चाहिँ अन देशय् दुने ई याये मज्यू। हजुर, हजुर। ई याये मज्यू जुन चाहिँ करुणामय यलय् दइम्ह चाहिँ व थासय् चाकपाटय् हयाः ई याइगु। अय् जुन चाहिँ आः व पाटी नं मदया वन। आः व ई याये नं करुणामय दःसां अन याये ज्या नं यात। अय् जुन चाहिँ आः व पाटी चाहिँ थुनाः मदया वन। आः मेगु छगू दय्का तया, आः थौंकन्हय् सुथय् योग याः अझ ज्या यानाच्वन। अन वन पाटी चाहिँ जिथाय् अझ अग्रमन जू मरु। मेथाय् मेथाय् ला दु, यक्व हे दु। हजुर। आः हानं छकः जि छिगु राजनीतिलय् ल्याहां वये। थौंकन्हय् राजनीति यायेत चाहिँ छिं राजनीतिक दलत, राजनीतिक दलया नेतात चाहिँ थुसी ला चुनावय् बुत। व नेतातय्त चाहिँ चाकरी याः वनेगु, नापलाः वनेगु, द टिकट माल धकाः धाः वनेगु, आः कथं अनुभव छिके दु कि मरु, आः कथं ज्या छिं याना कि मयाना गय् खः? मखु, जितः चाहिँ टिकट ला जिं न्ह्यः मदया ला। थ्वया न्हापाया चिजय् चाहिँ जितः चाहिँ च्वं हे टिकट बीगु चाहिँ ज्या यात का। हजुर, छम्ह मनू, तःधंम्ह मनू, जिं नां काये मखु। वं चाहिँ छ चाहिँ नेपाली कांग्रेसया चुनावं टिकट चुनाव न्वाः धकाः। जिं तःधंम्ह मनूयात ला जिं माः धाये मछाला। कांग्रेसया टिकटं चुनाव ल्वाःसा जि बुइ धकाः धयाथें वय्कलं म्वाःल। अय् जूगुलिं जि टिकट लाये जिं धकाः इमिके टिकट नं बिल का। टिकट बियाः चाहिँ जनतां भोट बिल कि मबी? अय् जूगुलिं कि आः थुगुसी थें नं काय् थें खर्च यायेमाल। हरेक शक्ति प्रयोग यायेमाल। आः थ्व थुगुसी शक्ति प्रयोग याःम्ह छम्ह मनू भचा तःधंम्ह मनू का, राणा का। आः व खँय् फल वं गुबलय् भोगे याइ धाःसा, आः थुगुसी कार्तिक मंसिर नं चुनाव जुइ। आः उबलय् वं भोगे याइ का। आः छाय् धाःसा अय् जूगुलिं व अज्याःम्ह अपाय्धंम्ह मनुखं चाहिँ, ए, नरसिंहत भोट बी मज्यू, बुकेमाः धकाः व छेँखापट्टि फोन याः जुइ का। अय् जूगुलिं व नं चुनावय् दनि संसदय्। अय् जूगुलिं थुगुसी दाइपिं मत अन्तर, गुलि मत अन्तरं चाहिँ बुत दाइ? गुलि भोट, गुलि मत अन्तरं बुत? गुलि 100 200 गुलि पात व जिं वास्ता नं मयाना, भोट देखात नं मवना ला। जिं चाहिँ गुलि बुत नं मस्यू। छु ला, थुगुसी ला चुनाव किन लाप्चा खः, लाप्चा चाहिँ छु भोट चाहिँ गुलि वल? व गुलि वल, गुलि वल, व स्वः नं मवना, ल्याखा नं मवना का मला? ल्याखा नं मवना, जिं चाहिँ मवना छु जुल धकाः धया, अन चाहिँ चुनावय् बुत धकाः धाल, अन चाहिँ छेँ चुनावय् बुत, आः छता पासापिन्थाय् वन का धकाः बिचाः यानाच्वना, छम्ह मनू वल जिथाय्। हजुर। ओह, दाइ चुनावय् बू ला, दबुचा तसकं बांलात, जितः तसकं खुसी जुल धाल। ए, छाय् धकाः धया। जिमिगु संस्थाय् त राजनीतिकपिं मनूत दुकाये मज्यू, आः छ राजनीतिक मखु जुल चाहिँ थौंनिसें समर्थक जुल धकाः चिठी बिल का धकाः चुनाव का ज्यू धकाः धया। अरे, चुनावय् बू नं दाइत चाहिँ सब बांलाः पक्षय् दु का मला सा। व धाल। अय् जूगुलिं चाहिँ आः जि गुलि नं धया मखु, जिं छिकपिन्त धया नि, थ्व राजतीर्थ दु नि। 12गू तीर्थ। गोकर्णनाथं व सुधार याये जिं, 2-3 वर्ष लगे व सुधार याये। अले वडा अध्यक्ष मदुसां ज्या यायेगु चाहिँ छिके, जनताया ज्या यायेगु, समाजया ज्या यायेगु चाहिँ छिके व चाहना, व चाहिँ दृढ इच्छा चाहिँ दनि का, मला ज्या चाहिँ यायेगु चाहिँ दनि का। दनि, दनि। आः दनि। आः थ्व बागमती पुल थाय् स्वःसा, थ्व राजधानी छगू मुटुस्यां थासय् चाहिँ पुलय् च्वनाः स्वयेमाः बेला कयौं थाय् नं चिना। उखुन्हु चाहिँ आः थ्व बागमती सभाया अध्यक्षयात धयागु, ए, छिमिसं याये कि मयाः मखुसा जिं चन्द्रनाथं याये ज्या, मखु, मखु, याये, जिमिसं याये, का याःसा याये। आः बागमतीपट्टि खँ ल्हाये, बागमतीपट्टि प्रसंग ल्हाये, एकदमै, आः दाइनं व बागमतीयात यक्व न्ह्यःनिसें स्वयाच्वंगु बागमती, आः तर बिचय् एकदमै बागमती फोहोर जुइ धुंकूगु खः। लिपा बागमती सफाइ अभियान धकाः शनिबार पत्रिकां हे व अभियानं चाहिँ बागमती सफाइ यायेगु ज्या नं जुल। आः यक्व स्वयेबलय् बागमती आः नं गथे खः अथे दु, यक्व भतिभति ह्यूपाः चाहिँ वल। गय् खः, बागमती चाहिँ सफा, पूर्ण रूपमा सफा जुइ थें च्वं कि मच्वं, गन थाय् ज्या स्वये थें च्वं, छिं एक बिचाः गुगु थें याना? थुबे खानेपानी संस्थानय् भ्रष्ट धाःगु बागमती सफाइ धायेका का, जितः तप्यंक धयाबी, मखु ला। जितः चाहिँ न्यना नं जितः चाहिँ भ्रष्ट, भ्रष्ट धायेत ला ग्याना मग्याः। अय् जूगुलिं चाहिँ उपिसं सफा याये फइ नं मखु, थ्व धःया क्यापेसिटी नं मगाः, न्हापाया नक्सा चाहिँ किसि न्ह्यः धः, जिमि बाय् जुजुं, जुजुं, जुजुं ला हिमालय समस्या नं नरसिंहजी, त्यो काम गरेर सक्दैन, सर ज्यू धाल, नने वास्तवमा। हानं तये, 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 ताल थजाउ। आः थ्व चिज सफा या, जिं थुके छु धाःसा, आः थ्व पुल दु नि। यल वनु पुल थाय् क्वय् च्वनाः सुन्दर नवः च्वने। व जिं सफा याये हो। छाय् धाःसा, स्वथाय् प्यथाय् फिल्टर याये हो। करमनाश खोला फिल्टर याये हो। ध्वय् खोला, अन टुक्चा। थ्व फिल्टर याये हो। थ्व चाहिँ जम्मा चाहिँ मैदान चाहिँ व जुइक व चाति फोहोर फिर जम्मा डोजरं चाहिँ लिकायेबलय् कयौं धाये धुन। आः छकः आः जिं थ्व निन्हु स्वन्हु धया मदया मजूसा, जूसा जुल, मजूसा चाहिँ सचिव नाप छकः खँ ल्हाये, सचिव नं मैदान, मन्त्री नाप खँ ल्हाःसा मन्त्री त झाः वये, जि तप्यंक इपिं देश दय्‌कीपिं नं मखु नि। आः उखे मन्त्रीया झाँक्री, हजुर, जुनि, आः थ्व जूसा जुल मजूसा काठमाडौं मेयर साहब द पेनलाई नापलाःबलय्, दाइले जुन भन्नुभएको त्यो काम गर्नु पर्‍यो धकाः धया द धाल। छाय्‌धाःसा बालेनतिं जितः राजनीतिक गुरु धकाः वं निथाय् प्यथाय् न्ववानाः नं छिकपिन्सं तालं ताः। अय्‌जूगुलिं व चुनावय् दन्त जिथाय् पिकः न्याकः झाल। अनं जिं चाहिँ छ काठमाडौं छेँ थासय् चुनावय् दन्त छं अनधिकृत वा धर्म विवेक छु फु ला छं धकाः धया। मथू धाल। थुथु किसिमं छ, वंसा सकल जिं नं सुचि मखु धया। जिं पिने लाइन बिया। अले अनं चाहिँ वय्‌कःया चुनावय् गुलि न्हय्‌न्हु न्ह्यः जितः आशीर्वाद माल का, ज्यू वा धकाः। अले छम्हय्‌सिनं बहनी फोन यात, का, छं वयात आशीर्वाद बी दइ मखु, वृद्धावस्था छन्त चुनावय् मालइ मखु का धाल। मखु, जिं वयात चाहिँ वा धाये मखु, जिं नं लुकाये फइ मखु धकाः धया। कन्हय् खुन्हु सुथय् वल, व साथ वल, जिं चाहिँ वयात छु यायेमाः का, छ चुनावय् च्यायेमाः धकाः आशीर्वाद बिया, बिया वन, च्याकाः वल। का ला झी उपमेयर ज्यू नं नापलाः हिमालय होटल न्ह्यःने छथाय्। का द आशीर्वाद माल ला का ज्यू धकाः धया चुनाव च्यायेमाः त वय्‌कलं ला जिं नापलाः मलाः, फोन नम्बर नं मस्यू। आः उ छगू खँ धाइदिसँ नि, स्वतन्त्र रूपं दनिगु व पार्टीको टिकट काये दनिगुलिं छु पाः? दाइयात गन चाहिँ आत्मसन्तुष्टि दु? स्वतन्त्र रूपं दनिगु आत्मसन्तुष्टि दु अथवा पार्टी टिकट काये दनिगुलिं आत्मसन्तुष्टि दु? छम्ह व्यक्तिं झी निम्हय्‌सिगु सेवा यायेमाल का। छगू पार्टी टिकट काःम्ह जनताया सेवा याये स्वयाः नेताया सेवा यायेमाल। नेताया सेवा मयात धाःसा वं लिपा टिकट नं वइ नं मदु, वयात पेला याइ। आः जिं, आः वःम्ह वडाध्यक्षत जिं छकः धाये धुन। छिपिं चाहिँ देश दय्‌केगु लागि वइ, थः नयेगु लागि वःपिं नेता धकाः। थःत फाइदा जूसा वयात टिकट नं पाये जुइ, थःत फाइदा मजूसा वं चाहिँ वयात पेला याइ। छाय्‌धाःसा थ्व हे वंकाःचा चन्द्र महर्जन न्हापा उपमेयर जुयाच्वन, वयात सभासदय् थनाः बुकलं नि, व ज्यापुइत ला वल, अब भत्तावाला वल, चापाँयात ला बुकू धकाः जिं हे न्यना। हजुर। कांग्रेस धकाः धाइपिं, कांग्रेसं कांग्रेसतय् बुकू काइ, सिद्धान्तय् वल। जस्तै कृष्ण प्रसाद भट्टराईयात गिरिजां बुकल, है? अझ जुन इमिके सिद्धान्तय् अझ। जि छाय्‌धाःसा न्हापा 49 सालय् नेपाल कांग्रेसया टिकट दनाम्ह खः नि। र 54 सालं जिं चाहिँ नासें थ्व पार्टी दोहोऱ्याये बी। छिपिं संगठित याये मज्यू छिपिं। आः थ्व, छिं थुसी आः येँ पति भति खँ ल्हाये, येँ महानगरपालिका बालेन्द्र शाह चाहिँ मेयरया पदय् वःगु दु ला, छिं वय्‌कःयात आशीर्वाद नं बियादिल। आः थुइत चाहिँ गुकथं काये थी, नेवाः ख्यलय् पिनेपिं बालेन्द्र शाह थेंयापिं वयाः चुनावय् त्यायेगु, झी थनयापिं नेवाःतय्‌सं चुनावय् त्याके मफयेगु, थुइत गुकथं काये? थ्व चाहिँ आः छगू कथं ह्यूपाः वःगु खः, अथवा झी नेवाःत झन झन कमजोर जुयावंगु खः, थुइत गुकथं काये? छिगु नजरं थुइत गुकथं स्वयाच्वना? आम खँय् जिं थ्व 15-20 वर्ष न्ह्यःनिसें हाला वयाच्वना। छाय् हाला वयाच्वना धाःसा, किसानतय्‌सं चाहिँ जग्गावालाके चाहिँ जग्गा मिल धाःसा व मैन हक काइ, आम जग्गा मिया नये मते, जग्गा बाकी धया धाःसा जग्गा मिया मर्सत काइ, पत्र काइ, आः स्वयेमि च्वनाः छकः स्वये, झीसं न्हापा स्वयेबलय् बुँ हे बु का, हला, बुँ हे बु। आः स्वःसा छेँ हे छेँ का। व छेँ दय्‌कूपिं मनूत जबरजस्ती नं च्वंगु मखु, व हे झी नेवाःतय्‌सं मियाः ला च्वंगु खः। व कन्ट्रोल यानातःसा थौं अय् जुइ। आः धायेमाल न्हापा ला झी नगरपालिका विश्वम्भरचिं दुने, उके हिसाखुचिं दुने जक खः। आः गन छ्यंक फैले जुयावन। बानेश्वर वन, कोटेश्वर छ्यंक नं नगरपालिका जूगु ला, थुकी स्वयम्भू वनाः नगरपालिका जूगु ला धाःगु धाये। आः गन थाय् च्वनाः, आः झीसं नि, आः छगू कथं छगू खालि दुसां नं खय्‌त हे बांलाः तइ, हँ? अले नेवाः राज्य यायेगु धकाः नं हालिउ नं इपिं हे। व थ्व तये मज्यू खः धकाः नं सोचे मयाः। जिं थ्व अले मज्यू। अय्‌जूगु जुन थी, आः ला फसे मखुत। हजुर। आः थ्व, थुसी चाहिँ बालेन्द्र शाह चाहिँ थ्व मेयरय् जुयाच्वने धुंकूगु अवस्था चाहिँ, आः वय्‌कःयात झीसं नेवाःतय्‌सं ग्वाहालि यायेमाः अथवा वय्‌कःयात चाहिँ तटस्थ जुयाः झी स्वयाच्वनेमाः। आः थुके झीसं गुकथं स्वयेगु? वय्‌कलं स्वनिगःया विकासय् ज्या याइ कि मयाइ, निगू न्ह्यसः सकलं हे छितः। व चाहिँ छु धाःसा स्वनिगलय् मुख्य मेन समस्या फोहोरया का। स फोहोर डुंगर। अन सिसिडोलय् आः तक छ्वये फु मखुनि का, हला। आः छ्वये फु मखु नि। अन चाहिँ मिले याये ला याःसां राजनीतिक लगायत जुयाच्वन। आः या छन्हु नं व मिले जुइसें च्वं। मेन चाहिँ व फोहोरं समस्या जुल। आः व समस्या हटे याना, आः गुलि जात्रा सात्रा इत्यादि दु नि, व चिज नं व फुक्क बुझे याःसा हटे जुइ। मखु, सुझाव नं झीसं नं बी माल। ए, थ्व मखु लाइनय् वनेत्यन ला, ए, थ्व मखु लाइनय् वन, थ्व मजिल धकाः नं धाये फय्के माल। यदि फुक्कं मिले जुयाः नगर बांलाक दय्के माल। हजुर, हजुर। अवश्य नं, थ्व धाइच्वना इलय् चाहिँ आः थ्व गु थ्व चुनाव पट्टि खँ ल्हानाच्वना इलय् चाहिँ न्हापा दाइनं चाहिँ चुनाव व जुइगु टाइमय् चाहिँ चुनावय् दौडधुप गुलि यायेमाः गथे खः, गय् अवस्था गथे, गुलि अप्वः चुनाव तयेके दौडधुप अप्वः यायेमाः? ए, छु धाःसा दौडधुप यायेमाःगु ज्या थःम्हं यायेमाल। मला। आः छु चुनाव जुइ न्ह्यः नासें थः दनिगु खःसा फुक्क जनताया राय बुझे यायेमाल। जनताया छु समस्या बुझे यायेमाल। इमित चित्त बुझे जुइक न्हापा खना। आः जिं छु याये, चुनावय् छु याये, का छितः धकाः धाल धाःसा थः दनाबिल। इमिके हे धाये का। हजुर, हजुर। उकथं। हजुर। व आः जनतां धाइत थौंया इलय् तक न्हापायापिं जनता व आःया जनता ला पात नि। न्हापायापिं पुस्तायापिं जनतातय्सं व आःया जनतां धाइत भचा माया मयानाः नं चुनावय् बूगु खः कि गय् खः? माया मयानाः मखु। जिगु त माया दु, गुलि जिगु लाइन 96, 97 दुपिं बुरातय् अझ अझ पिं वया भोट कुर्का वल नि। सद्यः भोट ला दल त। थ्व ला धिबा न्याःगु भोट जक च्याकू। व सुथं सी धुन नि। अथे जुन चाहिँ, अब व धिबा न्यानाः च्याकूपिं अथे नं जुइ मखु। जितः आः थुकिया छु ले? आः चाहिँ चुनाव यायेत धिबा हे माःगु जुल का, मला झीसं एक समग्र स्वयेबलय् चाहिँ धिबा मदय्क चुनाव यायेत अवस्था मखन का। अवस्था हे मखु। आः करोडौं करोडौं फुक्क चुनावय् ल्ह्वनाः अले इमिसं घुस तयेत बाकी तइ ला? हँ? धिबा बिना ला खँ हे मरु। गुलि, गुलि माःगु, छगू वडा अध्यक्ष पदय् चुनावय् त्याकेत, चुनावय् दनाः धिबा खुला यायेत गुलि धिबा खर्च जुइ थें छिं एक स्वयेबलय्? जिं स्वयेबलय् ला आः थें मखु ला। थ्वया न्हापाया चुनावय् अन छम्ह दुगुछापय् चुनावय् ल्वाःम्ह नं उबलय् 90 करोड, 90 लाख खर्च याः। चुनावय्। वडा अध्यक्ष पदया लागि? 90 लाख। 10गू ला मोटरसाइकल का, न्याना। व सुकुराम धइम्ह। अले जे व स्वतन्त्र ल्वाःम्ह 90 लाख फुक्क च्याना च्याकल। अले अन वना जिं, छ ला स्वतन्त्र दल ला, छु पार्टी वनु? भचा छ पार्टी वनु, छ बांलाःगु पार्टी वनु धकाः धया। फलानाम्ह फलाना पार्टी वनु का, कांग्रेसय् वना नं धया जिं। ज्यू, दइना धाःसा मानय् जुइ धाल। जि वना व दनिम्ह उम्मेदवारत नं धया, थथे नापलाः धया, छं ब्वना, जि छाय् ब्वना धकाः धया। आखिर व नं नापलाः, व चाहिँ माओवादी वना। आः थुसी नं गुलि धिबा फुक्क च्याकल धाःसा, थुसी गुदा छु वास्तव महिना का। दाइया पालेपट्टि खँ ल्हाये माःसा पहिला पञ्चायत कालंनिसें वया बहुदल वल, लिपा गणतन्त्र वल, आः संघीयता वःगु दु। थ्व गु राजनीतिक ह्यूपाः वइच्वंगु दु नि। थ्व ह्यूपाः नं चाहिँ देय्‌या विकासया लँपुइ न्ह्यावनाच्वंगु दु कि देय्‌त झन थाकुयाच्वंगु दु, छिं थुत चाहिँ गुकथं स्वया? व विकासया लागि न्ह्यावन धायेत जिं उखुन्हु नं धया नि। थ्व प्रजातन्त्र थ्व जिमिथाय् कुकुन्डुलय् स्वम्ह प्यम्ह धकाः जिं नवाना नि ला। व थें नाप आः थ्व चाहिँ जनता चाहिँ सुखी जुइ लय मन्त। अझ चाहिँ जनता दुःख सी बाहेक सुख मसिक। जनतायात सुख जुइ गय् याना हये। व चिज सोचे यायेमाल। नेतातय्‌सं व सोचे मयात। आः थ्व जनतात सुख हयेगु लागि चाहिँ छु यायेमाली ले? जनतात सुख यायेगु निंतिं चाहिँ नेतातय्‌सं गय् कथं यायेमाली? सल्लाह सुझाव छु दु? आः नेतातय्‌त धयाच्वना सुनां खँ न्यनेगु नं मखु। आः जनतात वइबलय् चाहिँ अले इमिसं छु यायेमाः याइ, जनतां याइ। आः यलय् बारे खँ ल्हायेमाःसा यलय् चाहिँ दाइ चाहिँ गु चाहिँ बुंगद्यः, मतलब बुंगद्यः दय्केगुलिइ बुंगद्यः मूर्ति निर्माण यायेगुलिइ चाहिँ कार्य समिति अध्यक्ष जुयाः नं दाइ ज्या यानादीगु व अनुभव, मतलब थौं यानादीमाःसा गुकथं यानादी व मूर्ति दय्केगु अथवा मूर्ति दय्केगु कार्य समिति अध्यक्ष नायः जुयाः नं ज्या यानादीगु दु, व अनुभव छम्ह छकः यानादीमाःसा व लुमंकेमाःसा गय् यानाः लुमंके? व चिज जिके छुं अनुभव दु मखु, जितः जम्मा भगवानं दु ला। व करुणामयया धर्म ख्वाःपाः दय्कूबलय् दसौं वर्ष लगे जुल, सत्यमन्त्री दसौं वर्ष लगे जुल ला। हजुर, हजुर। दसौं वर्ष लगे जुल मजू। त जु, थुके का अध्यक्ष छ जुइ माल धकाः, अले म्हाः म्हाः धकाः, अले जितः अध्यक्ष यानादिल। जुल। अले जि अध्यक्ष जुल। जि अध्यक्ष जुइसाथं व ख्वाःपाःया दय्कूगु छम्हस्यां इच्छा यानाच्वंगु जुयाच्वन। बानेश्वर नागबायापिं। अले दाइ व छु जिमिसं दय्केगु चाहिँ का जि धकाः। दला दय्के, आम सिजः चाहिँ बांलाः तयेमाः धकाः धया। व मवंसा। धाइदिसँ, धाइदिसँ। अले व दय्कना बिया दय्का। अले उखे चाहिँ 12 तोला व लुँ सी माल, 12 तोला लुँ चाहिँ जिं ज्ञानेन्द्र सरकारके काः याना चाहिँ सचिव नाप खँ ल्हाना। जिगु दये धल। जिगु दये धकाः धाल। व चाहिँ सचिवं चाहिँ अलमल याना मबिल, जिं छम्हस्यात जिगु धल। अन वया काय् म्वाःक योगेश्वर अमात्य मंगलय् वया ख्वल। ख्वया ख्व। व लुँ काये मफु धकाः। कासा का काये धकाः धया, कन्हय् कन्हय् 14 तोला लुँ हयाबिल योगेश्वर। अन वनाः व लुँ चाहिँ लुँ सीकू मेम्हय्सित बी धकाः धया। अले छम्हय्सिनं छुं अपाय् बांलाक दय्क वयात बी धकाः वयात लुँ सीक बिया। लुँ सीगु गति मलक सियाबिल। व दय्कम्ह चाहिँ सिनं सित। आः स्व लुँया चाहिँ व जम्मा ग्वलाः वंगु बांमलाः। आः योगेश्वरं भने छु धाःसा, आः व जिमि सन्तानं तये धाःसा मेपिन्त तयेके मते, छगू गुछिं छगू तयाबी धकाः धाः, जिगु गुछिं तब कना दय्क। आः योगेश्वरयात हानं त्वःतेगु बिचाः। आः योगेश्वरयात न्हापा फोन याः, कन्हय् छकः नापलाये धकाः धया। आः व छकः नं खँ ल्हाये। अवश्य नं, व ला जुया जुल। आः थ्व इलय् चाहिँ जुम मार्फत झीत ज्या जुयादीपिं दाजुकिजा तताकेहेँपिन्सं थौंया पाहां भाजु नरेश सिंह व्यञ्जनकार नायःयात छुं कथं न्ह्यसः तयेगु मन दुगु खःसा थःगु माइक व क्यामेरा अन यानाः न्ह्यसः तयादीत, लिसें ल्हाः ल्ह्वनादीत नं इनाप यानाच्वना। जुमय् झायादीपिं भाजुपिन्सं चाहिँ वय्कःयात न्ह्यसः तयेगु खःसा चाहिँ ल्हाः ल्ह्वनादीत इनाप यानाच्वना। ताःपनि ताकि छिकपिनि न्ह्यसः नं झीसं तये। सुरेन्द्रमान शाक्यजुं नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु। छिगु क्यामेरा व अन यानाः पाहां भाजु छकः न्ह्यसः तयादिसँ। सुरेन्द्रमानजी। ज्वजलपा व्यञ्जनकार दाइ। जि शाक्य सुरेन का, शाक्य सुरेन हजुर, जि भचा लिपा का न्हापा। का छपने ख्वाः स्वये खना यक्व लय्ताल मखु ला। हजुर, हजुर। प्रश्न सिबय् नं आः छि चाहिँ सामाजिक रूपं अथे ताःक चाहिँ जिम्मेवारी कयाः ज्या यानाच्वंगु जुल मखु ला। हजुर, हजुर। जि लुमं थें चाहिँ छु का धाःबलय् जिमि अन अपांगताया संस्थाय् ज्या यानाच्वनाबलय् हजुर। आः व संगठनत चाहिँ जिमि जग्गा मदयाः इतःमतः कना मखु ला। हजुर, दय्काः हजुर। चाहिँ दु, आः छ जग्गा मदय्कं चाहिँ छेँ दय्के मफइ च्वंबलय्, आः छेँ मान शमशेरके चाहिँ या परिवार नाप खँ मिले यानाः हजुर। घाट मेजु यानाब्यू चाहिँ जिमिसं जिन्दगी ल्वःमंके मफु गुण का व। हजुर, यक्व यक्व सुभाय् का। आः थ्व चाहिँ झी फुक्कसिनं न्ह्यःने धायेमाल नि व मखु ला। हजुर, हजुर। या जिमिसं व गुण लुमंकाच्वनागु दु मखु ला। हजुर। आः वया चाहिँ छु धाःसा, आः व स्वतन्त्र रूपं चाहिँ दनेगु पति खँय् कयाः चाहिँ, हजुर। छिं चाहिँ उकिया महत्व नं क्यनादिल, जिं नं भतिभति थुयावल मखु ला। हजुर। तर थुसिनिसें ला चाहिँ छु धाःसा, आः जिमि पार्टी अध्यक्ष थ्व चाहिँ असिं छु व झी असिं नं, वय्कलं नं चाहिँ व चाहिँ वया धयादीगु दु मखु ला, कि स्वतन्त्र चाहिँ स्थानीय निकायलय् धकाः धयागु चाहिँ स्वतन्त्र जुइमाः मखु ला। सासा नत्र सा नं त्वालं त्वालय् बिचय् चाहिँ दाजुकिजापिं बिचय् शत्रुता जुयाः छम्ह छगू पार्टी, छम्ह छगू पार्टी जुयाः चाहिँ ज्याखँ यायेत थाकुयावनी। अय्जूगु कारणं थ्व चाहिँ छु असिं, थ्व चाहिँ स्थानीय निकायलय् दुने चाहिँ स्वतन्त्र जुइमाः धकाः धयागु पति खँ चाहिँ दु मखु ला। हजुर। आः जितः मतिइ वःगु चाहिँ खँ छु धाःसा, आः चाहिँ थ्व संघीयता चाहिँ यःमयः न्ह्याःगु धाःसां तबि नं स्थानीय निकायलय् दुने आः थ्व गु ढंगं चाहिँ थ्व चाहिँ हाकाल खः, उकिं चाहिँ प्रादेशिकताया चाहिँ भ्यालु चाहिँ ला असिं जुल। उकिया भ्यालु चाहिँ कमजोर जुयाः नं व अनावश्यक खनेदयावल मखु ला। तर स्थानीय निकायलय् चाहिँ गु अधिकार व गु प्रत्यायोजन जूगु खः, व ला जनतां ला क्वातुक काये धुंकल नि। आः व हानं लित काये फइतिनि ला सरकारं? सरकारं लित काये फइन। आः छु जुइ नि, थ्व अप्वः अन्याय जुल ला नि। अथे जुयावइ। आः स्थानीय निकायलय् अधिकार ब्यूगु ला बांलाःगु हे खँ जुल नि, मखु ला? मखु ला। अधिकार चाहिँ व पत्र पत्रिका व टिभी जक दु का। व गु खः, अधिकार वाला दुलाम्हय्‌सिके वय्‌कः छुं हे मदु। छुं अधिकार नं मदु। छु अधिकार दु? जिं ला मथू। ए, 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 ए। गन अधिकार दु? आः कर्मचारी छ्वयाहःगु थौंकन्हय् निजामती चाहिँ कर्म छ्वयाहःगु। व कर्मचारीत चाहिँ मन्त्र दान बिया हइ। आखिर व ला कानुन स्वयाः ला उखे थुखे व सनीगु हे मखुत। आः वडा अध्यक्ष धइम्हय्‌सिनं कानुन स्वयाः ला मखुत, व्यवहार स्वयेमाल, हैं? आः व मनू समस्या स्वयाः व यायेमाल ला, व सचिवं याके बी मखु। याके बी मखु मदय् ला, व वडा अध्यक्षं याये धकाः बिचाः याःगु ला छितकं वन। बेकार जुल। बेकार जुल। अय्‌जूगु जुन चाहिँ, आः थ्व यलय् नगरपालिका छगू स्यंकू झी मेयरं, आः निजामती छाय् दुका हो? हैं? निजामती दुका ब्यू स्यंकू। आः अय्‌जूगु चाहिँ जनता सुख सिउ नं हे मदु धकाः न्ह्याबलें झी अन वडा नं वया खँ, झी तीन पासा नं वया खँ। अय्‌जूगु चाहिँ, आः थ्व गय् जुइ छु जुइ, नेतातय्‌सं बुझे यायेमाल। का यक्व यक्व सुभाय् का छितः। यक्व यक्व सुभाय् दु शाक्य सुरेनजुयात, वय्‌कलं थःगु न्ह्यसः लिसें थःगु अनुभव कनादिल। लिसें आः हानं थन भूषण श्रेष्ठं नं थःगु ल्हाः ल्ह्वनादीगु दु। थःगु माइक व क्यामेरा अन यानाः थौंया पाहां भाजुयात न्ह्यसः यानाबिल भूषण श्रेष्ठजु। नरसिंह दाइ, नमस्ते। नमस्ते। जितः म्हसिल? म्हमसिल। जि म्हमसिल ला? जि हलय् न्ह्यःने का। ए। का, जि थौंकन्हय् अमेरिकाय् का, जि कोलोराडोय् का। भूषण श्रेष्ठ धाःम्ह अमात्य मखु ला? मखु, श्रेष्ठ, जि नरेशया छेँ नाप तुं च्वंगु, चापतय्। ए, सिसिल काका, ज्वजलपा। जि, ज्वजलपा, जि थन कोलोराडोय् का। हजुर, हजुर। अमेरिकाय् का जि, 10-12 वर्ष दत वयो। आः जि, आः नरसिंह दाइ चाहिँ थुसी चाहिँ त्याके मफुत। हजुर, हजुर। न्ह्याबलें जूसां छिसं यानादीगु गुलि नं सेवा यानादिल, जिगु हिसाबं धायेगु खःसा जनतायात सेवा याःगु ला खः नि, मखु ला? खः, खः, हजुर। निम्हसि वर्ष याना झाःगु दु। आः छिनाप यक्व हे जि यानागु दु। तर जिगु छगू जक प्रश्न छु धाःसा नि, झीगु 10 नम्बर वडा धइगु थ्व पुरा पाटनढोकानिसें क्वय् थ्यंक हे दु नि, मखु ला? हजुर, हजुर। आः व पाटनढोकाया गु बसया व्यवस्था मिले याये मफया, झी यल ढोकानिसें मंगलबजार तक वनेगु लं लिला सुनसान हे जुल। व्यापार नं मरु, छुं नं मरु, फुक्कं व जुयावन। उकिं व न्हापाया रौनक हयेत छु बिचारय् छु याःसा जुइ, आःयापिं वडा अध्यक्षतय्‌त छुं व दु ला, छु चाहिँ सुझाव गय् याःसा जुइ? व थ्व खँय् जिं थ्व मिखभाइपिन्त जिं यक्व जिं धया। थ्व थें गां जुइ। छाय्‌धाःसा थ्व बस छगू मवये धुंसां थन जुइ। आः थ्व बसया छगू व्यवस्था यायेमाल। आः इमि थः नं बस चाहिँ थः भाय् स्वयाः ल्हायेमाल। आः व पाटनढोकाय् बस स्टप, व बस हे हटाय् याःगु धकाः नं इपिं नं जुयाच्वन। आः व बस हटाय् याःगु सःता, जिं थ्व पाटनढोकां तप्यंक व लँ दय्‌काः यंकूगुलिं नं आः झी चाकपतय् पागल नं। अन नं बस चलाः ज्वनाः अन यंकेगु लँ याये धकाः धयाम्ह जिं समस्या चिन्ता याये मफुत का। आः खनं खः, आः पाटन कलेज थुपिं थुपिं इन्स्टिट्युट मरु सःता खासय् गां थें जुल। अझ उखुन्हु आल्फोन्स का, टेम्पो चलाय् याःम्ह ला स्वांत मनू उखें वन नि। कुन्ची सन्ची मंगलय् अन वनेम्ह ला, अन ला खालि बसय् वइपिं बाहेक मेपिं मनू वइपिं हे मन्त। मरु, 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 मरु। उखे छकः आः छि नेपाल थन झाइमिला च्वनाः सल्लाह यानाः, गय् यानाः यंकेगु धइगु चिज व बांलाक म्हाइपुसे नं वनी। म्हाइपुसे। अले उके माथि नं चाहिँ छु धाःसा नि, व एरिया चाहिँ छखे चाहिँ पाटन क्याम्पस, छखे चाहिँ इन्जिनियरिङ इन्स्टिट्युट, हजुर। व जूबलय् अन बस्तीया गु किसिमं चाहिँ ज्या यानाच्वंपिं न्हापायापिं किसानत खः, इपिं फुक्क ला, फुक्क चाहिँ हटे जुइ धुंकल, मखु ला। उकिं यानाः अन बस्ती मजुइसाथं व्यापार मन्त, अन च्वंगु सार्वजनिक जग्गात नं उथलपुथल जुल, गन वन, गन वन थें च्वंगु जुयावन, मखु ला। उकिं आः उकिया संरक्षण नं सुनां याइगु खः? सार्वजनिक त मजूनि। आः जिं छु उपाय धाःसा, आः थबलय् चाहिँ गुखः टुरिस्टतय् च्वनी अन चाहिँ गुखः पछिंका हावन वइथाय् नं मरु। अय्‌जूगुलिं झी थन इहुन पार्क दु ला, बांलाक सफा यानाः टुरिस्टतय् अझ याःगु हिसाबं वनाच्वंगु। आः छिकपिन्सं साथ बिल धकाः धाःसा थ्व निदँ स्वदँया भित्रय् थ्व चाहिँ जम्मा टुरिस्ट थुके हयाः याये फइ। आः छाय्‌धाःसा झंस्कार संस्कार ला अन टुरिस्टतय् वये अछिन बिन बुल। आः थ्व कुमारधुबुं व लँ दय्‌काः सुमित होटलं, हिमालय होटलं लँ स्वाकेगु धकाः याःसां नं छकूचा बिचय् त्वनाच्वंगु। व जिं थौंकन्हय् व प्रयास यानागु। आः थुगुसी नं मरुसां नं जिं व प्रयास यायेबलय् याये। आः अन वनाः चाहिँ टुरिस्ट चाहिँ जम्मा चाहिँ इहुन पार्कय् चाहिँ फुक्क चाःहिलेबलय् अन वयाः पाटनढोका वनाः पाटनढोकां मंगलय् वनीबलय् टुरिस्ट अन वःला द्वःला जुइ नि। अन उ हिसाबं सनाच्वना। उ गय् च्वं छित? एकदम ठीक जू। आः न्ह्यागुसां चाहिँ झी टोल सुधार यायेमाःगु खः, बस्ती व्यवस्था यायेमाःगु खः, मंगला सुविधा दयेकेमाःगु खः। यक्व यक्व सुभाय् काका, छिसं चाहिँ थौं नापलात, एकदम हजुर, हजुर। व चाहिँ जिं याःगु भिटामिन। हस्, अवश्य नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना भूषण श्रेष्ठ जुयाः थन वय्‌कलं न्ह्यसः। आः ज्याझ्वःया झी लिपांगु इलय् थ्यनेधुंकूगु दु। थौं जिं छितः नरसिंहजीयात चाहिँ थ्व छिगु राजनीतिक करियर अथवा छिं यानाच्वंगु ज्याखँया बारे जिं न्यने ल्वःमंगु, नरसिंहजीयात थ्व दबू मार्फत छुं हे न्यनामि भाजु मय्‌जुपिं, स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त कनेगु मन दु, छिगु अनुभव छुं हे कनेगु मन दुसा नं कनादी फइ लिपांगु इलय्। हजुर। जिं न्यने ल्वःमंगु छितः कने दु धायेगु मन दु, छुं हे दु ला, व खँ दुसा नं कनादी फइ। लिपा लिपा कने यायेमाली का। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थःगु मू ई, WNO या थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनय् न्हियान्हिथं ज्याझ्वःसं ई बियाः थःगु नुगः खँ, थःगु अनुभव जिमित कनादिल। यक्व यक्व सुभाय् दु छितः। जिगु नं छितः यक्व यक्व सुभाय्। गुलिं न्यनाच्वना जिपिं, जिगु टोलवासीपिं दक्वसितं यक्व यक्व सुभाय्। हस्, यक्व यक्व सुभाय् दु छितः। लिसें स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, अले न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त नं थौंया ज्याझ्वःसं जि बिगेन तुलाधर नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। हानं मेगु वालय् अथवा थुकथं बिहिबारय् छिकपिनि न्ह्यःने दंगु जुल। थ्व ज्याझ्वः न्हियान्हिथं न्ह्याबलें प्रसारण जुइगु जानकारी व सूचना तसें थौं आइतबाः सुभाय्, जय मांभाय्। जय मांभाय्।